बेटा जनक, देखिए इस बहू नै, रोटी बनाण तै नाटै है। क्यों तमन्ना? मेरे पै ना बणै खाणा, बणा ल्यो अपणा। या जिंदगी और छीन ले भगवान, इसी जिंदगी का के करूंगी मैं? और जो तू नहीं छीनेगा ना, तो मैं खुद ही खुद नै खत्म कर लूंगी। ओ छोड़, संदीप छोड़, संदीप। यार संदीप, आपां कब लग गरीब रहवांगे? कद अपणे सपने पूरे होवेंगे? तमन्ना, अपणे सपने जल्दी पूरे होंगे। मैं तो इस करके एक प्रॉपर्टी डीलर धोरै और बैठण लाग गया। धीरे धीरे उस पर सारा हिसाब किताब ले लूंगा। इस काम में बहुत पैसे हैं। मन्नै ना बेरा, तू चाहे कुछ भी कर, तू कोई मोटा हाथ मार। अर जब तू ढेर सारे पीसे कमा लेगा ना, जब आपां ब्याह कर ल्यांगे। बस थोड़े दिन की बात और है मेरी जान, फिर वो ही होगा जो आपां चाहवांगे। कदे भी है ना, आपां नै पैसां के तोड़ा में अपने सपनां का गला ना घोटना पड़ेगा। हाँ, मैं भी नू ही चाहूँ हूँ। जब मन्नै कोई चीज पसंद आ जा, तो मन्नै अपणे बटवे कानी ना देखणा पड़े। जान, इब बस दिल्ली दूर ना है। फिर इब के प्लान है? तमन्ना, अमीर बणन खातर अमीर लोगां की संगत में रहणा जरूरी होया करै। थोड़े दिन में कोई ना कोई राह जरूर काढ लूंगा। चल ठीक है संदीप, इब मैं जाऊँ हूँ। आज मन्नै माँ तै दवाई भी दुआ के ल्याणी है। चल ठीक है। हे भगवान, पाड़ दे कोई छापर, कर दे नोटां की बारिश मेरे पे। नोटां की गड्डियां के ओले से बणा के बरसा दे मेरे सर पे। पूनम, कितना किलोमीटर और चालना पड़ेगा? बस सर, अंदाजा तो 1 किलोमीटर और है। अच्छा, चलो ठीक है। बस बस सर, पहुंच गए। या देखो सर, या है जमीन। लोकेशन तो बहुत अच्छी है, अपने प्रोजेक्ट खातर सही रहगी या। जब्बे तो या जमीन सिलेक्ट करी है मैंने, और थोड़ी सी महंगी भी जब्बे पड़ी है या। एक बात कहूँ पूनम, तन्ने कोई भी काम सौंपूं ना, उसमें बहुत बढ़िया ढाल करे है, बहुत तो बढ़िया। Thank you sir. पूनम, के सर सर लगाए राखे है, आपां दोनों तो हम उम्र हाँ, और मैं तो इस कंपनी में 1 साल तै काम देखण लग गया हूँ, तू तो इस कंपनी में 3 साल तै है। इस हिसाब तै तो तू मेरी सीनियर होई। ना सर, पोस्ट में तो आप ही सीनियर हो मेरे। मेरी बात सुन, आज पाछे मन्ने सर नहीं कहेगी, मन्ने नाम लेके बोल्या करेगी, ठीक है? ठीक है सर। फिर सर? ओ सॉरी, जनक। बाकी पूनम, मन्ने या लोकेशन बहुत पसंद है। और मन्ने आप। के? के कही पूनम? कुछ ना, मैं तो बस न्यू ही कहूँ थी, बढ़िया है लोकेशन। चलो, घर चलांगे। ठीक है, चलो। बैठो गाड़ी में। माँ, माँ, माँ। आ गया बेटा कंपनी में तै? हाँ माँ। इब तो तेरा बाबू खुश होगा, तन्ने सारा काम बढ़िया ढाल संभाल लिया। बेरा ना माँ, बाबू के मन की बात बाबू जाणे। हाँ भाई, कौन बाप होगा जो खुश ना हो जब उसकी औलाद उसकी उम्मीदां पे खरी उतरती हो? मैं जिसा चाहूँ था उसा हो गया। जनक ने साल भीतर सारा काम संभाल लिया। और देख ले जनक ने, सारा दिन का ईब आया है घरां। अरे बेटा, आज वो जमीन देखण जाणा था, देख्या? हाँ बाबू, देख्या, मैं अर पूनम गए थे। फेर के विचार सै भाई? परफेक्ट लोकेशन है बाबू, मेरे तो पसंद आ गई। जब तै यो काम मन्नै पूनम तक दिया था, वा अपणी कंपनी की सबतै इंटेलिजेंट एम्प्लॉई है। हाँ बाबू, या बात तो सही है तेरी। अर उसने कोई भी काम दे दो, उसने पार लगा दे है। बेटा, कंपनी की बात कंपनी में ही करया करो। चाल, इब किमे खा पी ले। ठीक सै माँ, चल। भाई, औलाद सही राह चाल पड़ो, यो सुख भी एक अलग ए सै। और सुणा अनूप भाई, काम किसा चाल रहा है आजकल? अरे भाई, काम तो मंदा ही चाल रहा सै। पाछे सी एक डील करी थी, उसके रुपये ना दिए जा रहे, टेंशन और हो रही सै यार। टेंशन किस बात की? अरे 5 करोड़ रुपये देणे सैं 2 महीने भीतर, मेरे तो या टेंशन हो रही सै, देऊंगा क्यूकर। के बात है, नए प्लाट ना बिक रहे के? ना, तू ही देख ले, कितने दिन हो लिए, इब तक एक भी प्लाट ना बिक्या सै। अच्छा भाई। और यार, इसे बात की टेंशन हो रही सै, अगर टाइम पे पेमेंट ना करी तो बयाना के 10 करोड़ और गए। अच्छा। यो काम आसान सै के? सब कुछ रिस्क पे राखणा पड़े सै, जमीन, घर, पैसा और तो और जान भी। खतरा भी है मतलब? और चौगरदे खतरा ही खतरा है, और मोटे पैसे न्यू ही कमाए जा सैं। भाई साहब, मन्ने भी बताओ ना कोई काम, खतरा चाहे कितना ही हो, बस पैसा आणा चाहिए। अच्छा, पैसा खातर माणस ने भी टपका सके सै के? भाई, बढ़िया पैसा मिलना चाहिए, कर दूंगा यो काम भी मैं। ठीक सै, कदे जरूरत पड़ेगी तो तैयार रहिए। भाई, मैं तो तैयार हूँ। वो आपको चोट तो नहीं लगी जी? आपके चोट तो नहीं लगी जी? ना जी, मेरी चोट छोड़ो, या गाड़ी आपकी खुद की है? हाँ जी। हेलो जी, मैं तमन्ना, और आप? मैं जनक। अच्छा, के करया करो जी? मैं राव बिल्डर्स का मालिक हूँ। ओ अच्छा, गाड़ी तो बहुत सुथरी है आपकी। मन्ने नू बताओ जी, चोट चाट तो ना लगी किते? चोट तो जी दिल पे लगी है। के? ना ना, कुछ ना। कोई ना, आप नू करो, स्कूटी लेके मिस्त्री के चालो, कोई टूट फूट होगी तो मैं ठीक करवा दूंगा। ना जी, किमी ना, छोटी मोटी टूट फूट होई होगी, वा मैं करवा लूंगी ठीक। रुको जी, ये पीसे रख लो। ना जी, इनकी के जरूरत थी? डॉक्टर के ले चालो के? ना, डॉक्टर के ना जाणा, मन्ने कोई जरूरी काम तै जाणा था, बस उड़ै ना जा पाऊंगी। चलो जी, मैं छोड़ दूंगा आपने। हाँ, चलो। फिर या स्कूटी? इसने तो पड़ी रहण दो, भाई आओगा, वो लिया जाओगा। चलो फिर आ जाओ। चलो बैठो। वाह पूनम, आज तो बहुत सुथरी लागै है। आज जनक ने प्रपोज कर ही दूं के? न्यू करूँ हूँ, जनक के घर की साइड होकर चालूँ हूँ, के बेरा उसकी गैल लिफ्ट मिल जा। नमस्ते आंटी। नमस्ते बेटी, तू आज आड़ै? जनक हो लिया तैयार ऑफिस खातर? जनक? जनक तो जा भी लिया ऑफिस में। इतनी जल्दी? हाँ, कोई जरूरी काम बताओ था। अच्छा, फिर तो आंटी मैं भी जाऊँ हूँ। ठीक है बेटी। के बताओ थी तू उस जनक के बारे में? मैं न्यू बताऊँ थी, वो जनक बहुत अमीर है अर उसके धोरै इतना रुपया है, अगर आपां दोनों गिणन बैठां ना, तो एक महीना तक ना गिण पावां। अच्छा, फिर उसका रुपया अपने किस काम का? हाँ, तो आपां ने भी इतने ही रुपये कमाणे हैं। हाँ, तो कोई ना, कमावांगे आपां भी। चल ठीक है, आज मन्नै जनक तै मिलण जाणा है। बाय। अरे रुक तो। बाय। सॉरी जनक, आण में लेट होगी। अरे आधा घंटा लेट होई है, मैं तेरे खातर कई घंटे इंतजार कर सकूँ हूँ। के खुआओगा फिर? जो तेरा मन करे वो खा ले, तेरी मर्जी, तेरी खुली छूट सै। ठीक है, थोड़ी देर में ऑर्डर करांगे, इब घणी भूख ना है। ठीक सै, आज मन्नै स्पेशल तेरे खातर टेम काढ्या है। सवेरे घर तै जल्दी आ गया था, बस एक बार कंपनी गया, फिर तेरे तै मिलण आ गया। अच्छा। एक बात पूछूं तमन्ना? हाँ, पूछो। तू जिंदगी तै के चाहवै है? मतलब तू किसी जिंदगी चाहवै है? मैं न्यू चाहूँ मेरी लग्जरी लाइफ हो जा, मैं जिस भी चीज़ पै आंगली धरूँ, वा ही मेरी हो जा। मन्नै कदे भी खर्च करण खातर पैसा के बारे में ना सोचणा पड़े। अच्छा, फिर यो सब पूरा कुकर होवेगा? देखो, भगवान जाणे। जै यो सब मैं तन्नै दे दूँ तो? के? तमन्ना, मैं तेरे तै ब्याह करणा चाहूँ। जनक, इब मैं तन्नै के जवाब दूँ इसका? तेरी मर्जी है तमन्ना, जो तेरा दिल करे वो बता। ठीक है जनक, मैं तेरी गेल्या ब्याह करना चाहूँगी। सच्ची? मन्नै तो अपने आप पे विश्वास ना हो रहा, जिसनै मैं पसंद करूँ हूँ, वो ही मेरा जीवन साथी बनेगा। खुशकिस्मत तो मैं हूँ जनक, जो एक आम लड़की होके ना इतने बड़े खानदान की बहू बनूंगी। तू कहवै तो मैं तन्नै या गुट्ठी पहरा दूँ? हाँ जनक, पहरा दे। तमन्ना, तू खुश तो है ना? खुश क्यों ना होऊंगी, आज मेरी जिंदगी का सबसे बड़ा दिन है। ठीक सै तो, इब जल्दी ही ऑर्डर दे दे जो भी तन्नै खाणा है। ठीक है। हे भगवान, तन्नै मेरी जिंदगी में दुख ही दुख लिख राखे हैं के? बचपन में ही माँ बाप छीन लिए और अब जिसतै प्यार करया तन्नै वो भी छीन लिया। या जिंदगी और छीन ले भगवान, इसी जिंदगी का के करूंगी मैं? और जो तू नहीं छीनेगा ना, तो मैं खुद ही खुद नै खत्म कर लूंगी। जनक का कॉल। हेलो। हेलो। पूनम, कित है तू? मैं तो घर हूँ। मन्नै सुण्या आज तू ऑफिस में तै जल्दी घर चली गई। हाँ, जल्दी ही चली गई। क्यों, के हो गया? सब ठीक तो सै? हाँ, बस थोड़ी तबीयत खराब हो गई थी, इस करके मैं जल्दी घर चली गई। चल ठीक है, दवाई लेकर आराम कर तो। ठीक सै। हाँ बता, अर्जेंट फोन करके क्यों बुलाया? आज मैं बहुत खुश हूँ। अच्छा, इसी के लॉटरी लाग गई तेरी? न्यू समझ ले, लॉटरी लाग गई। अरे तो बात तो बता, के बात होगी? आज मैं जनक नै प्रपोज करी। अच्छा, फिर तन्नै के जवाब दिया? देख, मन्नै हाँ कर दी, इब मैं उसकी गेल्या ब्याह करूंगी। पागल है के तू? आपां प्यार करां हां एक दूसरे तै, अर ब्याह तू जनक तै करेगी? भूलगी के आपां नै मिलके के के सपने देखे थे? उन सपनां खातर ही तो करया है मन्नै यो सब किमी। अच्छा, मजा ही आ गया। मन्नै तो बेरा ही ना था अपनी या प्लानिंग इतनी जल्दी कामयाब हो जाएगी। देख्या मेरा जलवा, पटा लिया ना अमीर खानदान का इकलौता वारिस। हाँ, इब तू सब कुछ अपने प्लान के हिसाब तै करी जा, फिर देखिए थोड़े दिनां बाद आपां भी अमीर हो जांगे। चल, इब तू मन्नै मूवी दिखा के ल्या। चल। सुणे है के? हाँ, बोल। जनक नै एक छोरी पसंद करी है, बताया था के आप तै? ना, मेरे आगे तो कोई इसा जिक्र ना करे उसने। एक छोरी बतावै है, फोटो भी दिखाया था मेरे तै। सुथरी है छोरी तो। चलो, बढ़िया है फिर तो। बस एक दिक्कत है। वा के? अपनी बराबरी की कोनी, गरीब घर की है। बाप भी कोन्या उसकै, बस माँ माँ है। फिर तन्नै कोई दिक्कत सै के? ना। तो जब तन्नै कोई दिक्कत ना, जनक नै कोई दिक्कत ना, तो फिर मन्नै के दिक्कत होती? अच्छा, मेरे मन में तो यो ही डर था कि आप इस रिश्ते नै हाँ ना करो। मन्नै कोई दिक्कत ना सै, जड़ै जनक खुश, उड़ै मैं खुश। बस मैं तो एक ए बात चाहूँ था, अक जनक किसे तरह इस सारे कारोबार नै संभाल ले, अर वो उसनै संभाल ए लिया। इब आगे उसकी जिंदगी सै, जो कुछ करना चाहे वो कर सकै सै। फिर तो 15-20 दिन में उसका ब्याह ही कर देंगे। हाँ, बिल्कुल, करो ब्याह की तैयारी। तमन्ना, शादी के जोड़े में जमा चांद लागे है। जै तन्नै आज चांद भी देख ले ना, तो तेरी तारीफ में दो शब्द कहे बिना ना जा। बस जी, इतनी तारीफ ना करो मेरी, मन्नै शर्म आवै है। है पागल, के शर्म आणा, इब तो अपणा ब्याह हो गया। वो जी, मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ तमन्ना, बोल। वो मैं नू चाहूँ थी, इब आपां पति पत्नी वाला रिश्ता में ना बंधां। क्यों तमन्ना, कोई दिक्कत? वो जी, मन्नै एक मन्नत मांगी थी, अक मेरी शादी किसी अमीर आदमी तै होगी अर बड़े खानदान में होगी, तो मैं 2 महीना तक पति पत्नी वाले रिश्ते में ना बंधूं। अच्छा यार तमन्ना, या किसी मन्नत सै? बस जी, मन्नै तो या ही मन्नत मांगी थी अर मैं इसनै पूरा करना चाहूँ हूँ। अर जै आप चाहो तो मैं इसनै तोड़ भी सकूँ। ना ना तमन्ना, तू अपनी मन्नत पूरी कर, तेरी खुशी में ही तो मेरी खुशी है। अर फिर आपां एक पति पत्नी हाँ, यो रिश्ता तो जिंदगी भर निभाणा है। शुक्रिया जी आपका, मन्नै समझण खातर। चल ठीक है, कर ले तू आराम, मैं बाहर सोऊं। मन्नै पहली रात तो टाल दी मन्नत का बहाना लेके, पर 2 महीने बाद मैं के कहूँगी उसनै? अरे यार, तन्नै 2 महीने आगे की सोचणी क्यों है? ये फटाफट ड्रामा शुरू कर दे, अर मैं तलाक के कागज तैयार करवाऊँ सूं। तो मैं के करूँ, क्यूकर कहूँ उसनै तलाक की? अरे तन्नै सारा प्लान का बेरा तो है, तेरा नकली ब्याह के होया, तू तो सारा प्लान नै भूल गई। तू नू कर, किसे भी तरीके तै उन्नै तंग करना शुरू कर दे, सब नै उल्टा सीधा बोलिए अर घर का कोई काम मत करिए, हो जाएगा तलाक। ठीक है, ज्यूकर तू कहवै है ना, नू ए करूँगी। तलाक के कागज कितने दिन में बन जाएंगे? वकील तै बात तो मैंने पहले ही कर रखी है, 2-4 दिन में बन के आ जाएंगे। ठीक सै, जल्दी कहिए तू। ठीक है, फटाफट ही उसतै तलाक ले। अर एलिमनी के है ना, कम तै कम 1 करोड़ रुपये लेणे हैं। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, उसका ऑफिस तै आण का टाइम हो रहा है। ठीक है, जा। पूनम, कड़े जावै है? बस घर कानी जाऊँ थी। अरे तू तो कई दिनां में ऑफिस में आई। बताया तो था, तबीयत ठीक ना थी मेरी। अरे यार, हद तो तन्नै जब कर दी, जब तू मेरे ब्याह में ना आई। क्यूकर आती, तबीयत ने कड़े आण दिया। इसा के हो गया तेरे? कोई बढ़िया डॉक्टर धोरै दवाई ले ले। देख, दिन ब दिन कितनी कमजोर होती जाण लाग रही। दवाई तो चाल रही है, हो जाऊंगी ठीक। कुछ बीमारी इसी होया करे जिस पे दवाई काम ना करया करती। अच्छा। और तू बता, तेरी मैरिड लाइफ किसी चाल रही है? सब बढ़िया है, मनपसंद लड़की तै ब्याह हो गया, और जिंदगी में के चाहिए? वे लोग बहुत खुशनसीब होया करे जिनकी शादी उनका मनपसंद तै हो जा। बाकी दुनिया में बहुत कम लोग इसे हैं जिन्हें उनका प्यार मिला है। वाह, के बात सै पूनम, आज तो बड़ी गहरी बात करे है। चल ठीक है जनक, मैं जाऊँ हूँ, ना तो लेट हो जाऊंगी, घरां काम है। तो पैदल जाओगी के? ना, आगे तै ऑटो ले लूंगी। चल ना पूनम, मेरी गाड़ी में कोई भीड़ थोड़ी हो रही है। ना, शुक्रिया जनक। ना के हो थी, चल बैठ गाड़ी में, घरां कानी चालूं हूँ मैं। आजा। तमन्ना बेटी, उठ ले नै, सब ठीक तो है? हाँ, सब ठीक सै। फिर लेट क्यों रही है? क्यों, मैं लेट ना सकती के बेड पे? ये लेट तो सकै है, मैं तै न्यू कहूँ थी, सांझ होण लाग रही है, खाणे की तैयारी कर ले। खाणा मैं बणाऊंगी? और कुण बणावैगा बेटी? इस घर की बहू तो तू है, तेरी जिम्मेदारी है तमन्ना या। इतने रपिये रहे, इनका के करोगे? इसतै बढ़िया तो कोई नौकर ही राख ल्यो। बेटी, सबका अपणा काम हो है। खाणा इब ती मैं बणाया करती, इब तन्नै बणाणा पड़ेगा। ये काम नौकरां पै ना करवाया करें। फिर ये इतने रपिये हैं, इननै शोकेस में धर के ले जाओगे के? अर जे नौकरां की ढाल काम मैं करवाणा था, तो ब्याह करवाणा जरूरी था? नौकराणी राख लेते मन्नै। बहू, तू आज न्यू क्यूकर बोलै है? मैं ठीक बोलूँ हूँ। ना बेटी, देख, तू इस घर की बहू है, अपणी जिम्मेदारी संभाल। मन्नै जनक गेल्या ब्याह जिम्मेदारी संभाळण खातर ना करया, जिंदगी के शौक पूरे करण खातर करया है। अर जो जिम्मेदारी संभाळनी होती तो किसी गरीब गेल्या ब्याह ना करवा लेती। हद है बहू, आड़ै न्यू काम ना चालै। ये पैसे बहुत मेहनत तै कमाए जावै हैं, अर जै इन्नै सिर्फ खर्च करण की सोचेगी ना, तो घणे दिन धोरै ना रहवैं ये, समझ गई? के बात होगी माँ, क्यों रोला कर रही है? बेटा जनक, देखिए इस बहू नै, रोटी बणाण तै नाटै है। क्यों तमन्ना? मेरे पै ना बणै खाणा, बणा ल्यो अपणा। एक दो दिन का सोण था, वे मन्नै पुगा दिया, इब आगे मेरे पै ना बणै काम। तमन्ना, न्यू क्यूकर बोलै है? अर इसा तेरे तै किसने के कह दिया? मेरे तै कौण के कह सकै है, अर जे कह भी दिया तो 1 मिनट में रेल बणा दूंगी, जो अपणा आळी पै आगी तो। माँ, जा तू बणा ले रोटी, मैं समझाऊँ इसनै। समझा ले अपणी माँ नै, मेरी गेल्या माथा मारण की जरूरत ना है। तमन्ना, के हो रहा है तेरै? क्यों कर रही है तू यो सब? कुछ ना हो रहा मेरै, मन्नै बस छेड़ो ना, ना कोई काम की कहो। मन्नै जो कुछ करना होगा मैं अपणी मर्जी तै कर लूंगी। देख स्याणी, न्यू घर ना बस्या करै। हम पति पत्नी हाँ, एक दूसरे की इज्जत का ख्याल रखणा चाहिए। मन्नै कुछ बात ना करनी, मेरे तै अकेला छोड़ दो। अरे कोई बात भी हुई होगी, बता तो दे कुछ। ठीक सै भाई, तेरी मर्जी। भाई साहब, थोड़ा टाइम और दो, आपके पैसे मिल जाएंगे। ओ भाई, गाळी देण की जरूरत ना है, मैंने कह दी ना, थारे पैसे मिल जाएंगे तो मिल जाएंगे। ओ खब्बी खान, धमकी तो देवे ना, कह दी ना तेरे पैसे दे दूंगा तो दे दूंगा। और जमीन पर कब्जा करण की जरूरत ना है। हे भगवान, कोई राह दिखा, कित तै ल्याऊं इतने रपिये? ए बेटी, तेरी सासू सै के घरां? ना, कोन्या। ए कित गई, किमे बता के भी गई थी के? बुढ़िया किते बाहर जाओ तो मेरे तै बता के ना जाया करै। जा रही होगी पड़ोस में मेरी चुगली करण खातर। ए बहू, न्यू किस तरह बोलै सै, किमे तमीज ले ले, तेरी सासू लागै सै वा। ओ बुड्ढे, मेरे तै घणी तमीज सिखाण की जरूरत ना है। मन्नै बेरा है किसकी गेल्या क्यूकर बात करनी है। बेटी, म्हारे खानदान में औरत की एक मर्यादा हो सै, अर औरत नै उस मर्यादा में रहणा पड़ै सै। अर बेटी, तू यो सब करके उस मर्यादा नै मत लांघै। जा नै बुड्ढे, अपणा काम कर। बहू! मार नै, मार, क्यों रुक गया? कर मेरी गैल मार पिटाई। सारे कुणबे नै जेळ में दुआ दूंगी घरेलू हिंसा का केस लगा के, समझ गया? शर्म ना आई बुड्ढे तने, मेरे पै हाथ उठाया, कदे अपनी औलाद पै भी हाथ ठाया सै? आज के बाद अपनी औकात में रहियो। जब मेरी गेल्या किसी ने बहस करी तो ठीक नहीं होगी, दिन में तारे दिखा दूंगी सबने। ले तमन्ना, ये तलाक के कागज तैयार करवा दिए हैं मन्ने। इब तू जल्दी से इन पे जनक के साइन करवा ले बस। ठीक है, मैं तो करवा लूंगी, पर मन्ने जनक का ढंग ना लागता कि वो मन्ने तलाक देवेगा। क्यों? तू उनने तंग ना करती के? सालां ने इतना तंग करा ना, अक तन्ने हाथ जोड़ के तलाक देवें वे। यार, मैं तो पूरी कोशिश करण लाग रही हूँ कि तलाक हो जा। तलाक लेवेगी ना, जब 1 करोड़ रुपए मिलेंगे ना, तो अपने हाथ पैसे भी ना आवें अर तू भी गई मेरे हाथ ते। चल ठीक है, आज मैं पूरी कोशिश करूंगी कि जनक के साइन करवा लूं। ठीक है, कर लिए आज यो काम पक्का। ठीक है, ये मैं चालूं हूँ। ठीक है, बाय। बाय। हे भगवान, कर दे मेहर, ल्या दे हमने भी अमीर आदमियां की लिस्ट में। अच्छा, या प्लानिंग सै के इनकी? वाह भाई संदीप, बहुत तगड़ा दिमाग लगाया तन्ने अमीर बनण खातर। अनूप भाई साहब, आप? हाँ मैं, मन्ने थारी सारी बात सुन ली। जो तन्ने 1 करोड़ रुपए मिलने सै ना, उसमें से 50 लाख मेरे। क्यों? तेरे क्यों? तेरे तो पहले ही थोड़ा पैसा है के? जो मन्ने जमीन ले राखी सै, उसकी पेमेंट भी करनी सै, अर मेरे धोरे जुगाड़ है कोनी, तो उसका जुगाड़ तू करेगा मेरे खातर। क्यों? मैं क्यों करूंगा? जै तू मेरे खातर पैसा का जुगाड़ ना करेगा, तो मैं थारे खातर जेल का जुगाड़ कर दूंगा। गलत बात है तेरी या, तू हमने ब्लैकमेल करे है। और के करूं, तू खुद सोच, जै थारे इस प्लान का जनक ने बेरा लाग गया, तो थारे दोनों का क्या हाल होवेगा? सोच। अच्छा, तू बतावेगा जनक ने म्हारा प्लान? जै पैसा ना देवेगा, तो बतानी तो पड़ेगी। ओ, छोड़, संदीप, छोड़। संदीप, हाँ, संदीप, संदीप, छोड़, संदीप, छोड़। जा, ये ऊपर जाके यमराज तै बता। बेटा जनक। हाँ बाबू। भाई, मन्ने इस बहू के ढंग अच्छे ना लागे। किसे तै सीधा मुंह बात ए कोनी करे। कदे तो तेरी माँ के गैल सींग फंसाए खड़ी हो जा सै, कदे मन्ने उल्टी बोले सै। समझा दूंगा बाबू मैं। बेटा, घर में ये रोज रोज का कलेश अच्छा ना होता। उस तै एक बार में ही पूछ ले, के चाहवे है वा। ठीक सै माँ। गरीब घर की सै, कदे किमे देख्या तो है कोनी, उरे इतना कुछ मिल गया, यो इसतै संभाल्या ना जा। इसमें गरीबी के करेगी? बोलण की तमीज तो अपने हाथ में ही होवे है। एक बात बता तमन्ना, तू इस घर में रह के खुश कोनी है के? ना, मैं ना कती भी खुश। अरे तन्ने के दुख सै? मन्ने ना बेरा, मेरा जी घुटे है इस घर में, मन्ने ना रहणा इब आड़े। तू नू बता, तन्ने खुश राखण खातर मैं के करूं? ये ले तलाक के कागज, अर इन पे साइन कर, मैं अपना आप खुश हो जाऊंगी। तलाक? तलाक क्यों तमन्ना? इस दुनिया में सबसे ज्यादा प्यार करूं मैं तेरे ते। मेरे बारे में तो सोच। जै तू मेरे ते प्यार करे है, तो तू मन्ने खुश क्यों ना देखना चाहता? दे ना तलाक मेरी खुशी खातर। तू मन्ने दुखी करके खुश रह लेगी? इतना ऐशो आराम छोड़ के रह लेगी खुश? खुश तो मैं तलाक के बाद भी रहूंगी। एलिमनी के तौर पर मन्ने 1 करोड़ रुपये चाहिए। ठीक सै, जै तेरी खुशी इस में है ना, तो करूँ साइन। जनक, के बात, किमे उदास सा लागे है? पूनम, तमन्ना गैल तलाक होया पाछै मैं भीतर तै कती टूट लिया। मन्नै के ना करया उस खातर। दुनिया की छोरी नै जो चीज चाहवै, जो ऐशो आराम चाहवै, मन्नै सब कुछ उसके कदमां में ल्या के धर दिया, फिर भी उसने मेरा साथ ना निभाया। जनक, तेरे नसीब में ही ना था उसका साथ। हो सके है भगवान ने और कुछ अच्छा लिख रख्या हो तेरी जिंदगी में। अर मैं तो तन्ने नू ही कहूँगी कि भूल जा उसने अर अपने काम पे ध्यान दे। यार, कोशिश तो मेरी याए है, पर के करूँ, जब मैं एकला हूँ ना, जब यो सब कुछ मन्ने तंग करे। फिर तू एकला क्यों रह्या करे? जब भी तन्ने नू लागे ना कि तू परेशान सा हो रह्या है, अकेला महसूस कर रह्या है, तो तू मेरे तै बात कर लिया कर। यार पूनम, तू मेरे बारे में कितना सोचे है? मैं तन्ने दुखी ना देख सकती जनक, मैं तेरे इस दर्द का मरहम बनना चाहूँ हूँ। शुक्रिया पूनम। बहुत बाट दिखा कै आई, के बात है? 1 करोड़ रुपये है इस बैग में। इतनी मोटी रकम संभालना हंसी खेल है के? तमन्ना इस बंदे गेल्या? यो तो वो ही बंदा है जिसने उस दिन वो प्रॉपर्टी डीलर मारया था। किसे ने शक तो ना होया ना अपने प्लान पे? ना ना, किसी ने कोई शक ना होया। देख्या मेरा दिमाग, बना दी होगी करोड़पति। टेढ़ा दिमाग तो तेरा शुरू तै ही चाले है। इनके बीच में कुछ ना कुछ खिचड़ी तो जरूर पक रही है। तेरे प्यार ने यो सब करवाया मेरे पे। जै हम एक दूसरे ते प्यार ना करते, साथ अमीर बनन के सपने ना देखते, तो जनक ने क्यूकर अपने जाल में फंसाते? और के, जब ही तो उस तै मन्ने झूठा ब्याह रचाया अर तलाक के नाम के 1 करोड़ रुपये मिल गए आपां ने। इब आपां घणे दिन अड़ै ना रह सकते, जल्दी सी आपां ने यो एरिया छोड़ना पड़ेगा अर किते दूर जाके अपनी नई दुनिया बसावांगे। ओहो, जनक की गेल्या इतना बड़ा धोखा। तमन्ना ने जनक की गेल्या ब्याह सिर्फ पैसा खातर करया था। कोई प्यार व्यार ना था इसने जनक की गेल्या। ये प्यार तो इस संदीप गेल्या करे है। अर यो संदीप, यो भी मुजरिम है, कातिल है। यो धोखा सिर्फ जनक की गेल्या नहीं, मेरी गेल्या भी होया है। जिस दिन मैं जनक के आगे अपने प्यार का इजहार करण जाऊं थी, उसे दिन जनक ने या तमन्ना प्रपोज कर दी। इनने मेरी दुनिया उजाड़ दी। अब मैं इनकी या फ्रॉड दुनिया उजाड़ दूंगी। फिर कित चालण का प्लान है? गोवा चालां? हाँ, चाल। ठीक सै तो घरां चाल, फिर घर चाल के फ्लाइट की टिकट बुक कर देंगे। हाँ, चालो, आ जाओ। बेटा, उस बारे में घणा सोच के परेशान पाण की जरूरत ना सै। और के बेटा, हम तेरा किते और बढ़िया जगह ब्याह कर देंगे, भूल जा इन बातां ने। माँ, भूलण की तो पूरी कोशिश करण लाग रहा हूँ, धीरे धीरे भूल पड़ेगी। जनक! जनक! पूनम, के बात होगी? तू न्यू क्यूकर भागी आई? बेटी, सब ठीक तो है ना? जनक, जो सब कुछ तमन्ना ने तेरी गैल करया है ना, वो सब साजिश थी उसकी। के? हाँ जनक, इस बात के मेरे धोरै सबूत भी है। अच्छा बेटी, दिखा के सबूत सै तेरे धोरै? लो, एक बार ये वीडियो देखो। म्हारा गैल इतना बड़ा फ्रॉड, अर हमने इस बात की मासू भनक कोनी। जनक, तमन्ना तेरे ते नहीं, संदीप ते प्यार करे है। उसने बस तेरे पीसे चाहिए थे, इस करके उसने तेरी गैल ब्याह का ढोंग रचाया। अर अब वा तेरे 1 करोड़ रुपये लेके अपनी आगा की जिंदगी में ऐश करण की सलाह में है। मेरा प्यार का यो सिला दिया। तमन्ना, तन्ने कदे माफ नहीं करूंगा मैं। अर जनक, मेरे फोन में एक और वीडियो है। कुछ दिन पहला एक प्रॉपर्टी डीलर का मर्डर होया था, वो भी तमन्ना के बॉयफ्रेंड संदीप ने करया था। तो ये सारी बात तुम जल्दी तै पुलिस ने बताओ। हाँ बेटा, आज उन्ने म्हारी गैल गलत करया है, तड़के वो और किसे के गैल करेंगे। करूँ। हेलो, इंस्पेक्टर साहब। हाँ जनक, अरे आज कुकर याद आ गई मेरी? हाँ, एक बार मेरी बात ध्यान तै सुणो। ठीक है भाई, तेरी सारी बात सुन ली, तेरा काम खत्म और ये मेरा काम शुरू। ठीक है इंस्पेक्टर साहब, ओके भाई, ठीक। टिकट बुक होई ना है के? इस फ्लाइट में एक भी टिकट ना बच रही। फिर अगली फ्लाइट कब की है? 3 दिन बाद। इब 3 दिन के करांगे आपां, कड़े काटांगे? थाने में बड़े आराम तै कटेंगे थारे 3 दिन। इंस्पेक्टर साहब, आप ये के बात करण लाग रहे हो? मेरे धोरै अरेस्ट वारंट है थारे खिलाफ, बिना वारंट के मैं बात नहीं करा करता। पर हमने करया के है? संदीप ने अनु प्रॉपर्टी डीलर का मर्डर करया है और थम दोनों ने मिलके जनक गैल फ्रॉड करया है। 1 करोड़ रुपए लुट्टे हैं थमने। तन्ने उसका कत्ल करण की के जरूरत थी? वो मन्ने ब्लैकमेल करा था, उसने बेरा पाट गया था, और के करता मैं? बाकी बात थाने में करियो, ले चलो रे इनने। इंस्पेक्टर साहब का फोन है। करो बात, के कहवै है? हेलो। जनक। हाँ इंस्पेक्टर साहब। हमने दोनों अपराधी पकड़ लिए हैं और तेरे 1 करोड़ रुपए भी उन धोरै जब्त कर लिए हैं। बहुत बहुत धन्यवाद आपका जी। ठीक है। के हो गया? संदीप और तमन्ना दोनों गिरफ्तार कर लिए। मन्ने बेरा था, ये दोनों एक ना एक दिन जरूर पकड़े जावेंगे। अरे तू इतनी राजी क्यों होवै है? के बात, तेरे गैल किमे गलत करया है के उनने? एक बात बताऊं जनक, उनने सिर्फ तेरी गैल्या नहीं, मेरी गैल्या भी गलत करया था। वो क्यूकर? जिस दिन तन्ने तमन्ना का हाथ में अंगूठी पहराई थी ना, उस दिन मैं भी तन्ने प्रपोज करण गई थी, पर वो सब कुछ देख के मैं अपने दिल की बात दिल में ही राख गई। तू मेरे ते प्यार करे है पूनम? हाँ, बहुत दिनां ते। अच्छा, जब तू मेरे ब्याह में ना आई? हाँ, मैंने तो आत्महत्या करण की भी सोची, पर उस दिन तेरे एक कॉल ने मेरी जान बचा ली। अरे ओ पागल, इसा ना सोच्या करते। अर आज तो वाए बात होगी ना, कर भला तो अंत भला। तू मेरे गैल ब्याह करेगी? हाँ, हाँ, हाँ। माँ, बाबू, तावले आओ। क्या हो गया बेटा? वे दोनों पकड़े गए के? हाँ माँ, पकड़े गए वे। हाँ भाई, फिर तो ठीक सै, उन्हें उनके कर्मां की सजा मिल जाएगी। अर बाबू, गैल्या पूनम भी पकड़ी गई। के बेटा, या क्यूकर पकड़ी गई? माँ, या मेरे ते प्यार करे है, मेरे ते ब्याह करना चाहवे है। हाँ रे, तम तो डरा दिए थे, मखा बेरा नहीं के बात होगी। अर पूनम तो बहुत बढ़िया छोरी सै, या तो मेरै पहला दिन तै ही पसंद थी। चल बेटा, भगवान ने जो करया अच्छा ही करया। उस चंडाल ते तेरा पैंडा छुटवा दिया अर या संस्कारी छोरी तेरे नसीब में भेज दी। हाँ माँ, जो बिगड़या था वो इब सब ठीक हो जाएगा।